जिला देवरिया में तू आजा। कायला सभा छोड़ी के भोला जिला देवरिया में तू आजा। घाम भइल बा सुनिए बाबा लॉकडाउन बाबू पर से घूमी घूमी भंगिया खोजत बानी सुनल गाड़ी सुपर से। घाम भइल बा सुनिए बाबा लॉकडाउन बाबू पर से घूमी घूमी भंगिया खोजत बानी सुनल गाड़ी सुपर से। देह भइल घाटा बरत खिस जाता, देह भइल घाटा बरत खिस जाता, कौनो उपाया लगा जा, अरे कौनो उपाया लगा जा। कायला सभा छोड़ी के भोला जिला देवरिया में तू आजा। कायला सभा छोड़ी के भोला जिला देवरिया में तू आजा। कैसे बताई कैसे जताई गहजन हो तो जाता। ए बाबा सुनी ना बबुआ विराट संगे छोटू जी बारे उनहु के कुछ ना बुझाता। कैसे बताई कैसे जताई गहजन हो तो जाता। बबुआ विराट संगे छोटू जी बारे उनहु के कुछ ना बुझाता। राहुल निराला के लागल बा भूखिया आके पियास बुझा जा, अरे आके पियास बुझा जा। कायला सभा छोड़ी के भोला जिला देवरिया में तू आजा। कायला सभा छोड़ी के भोला जिला देवरिया में तू आजा।